कि आए हमरा 12 बरस के बाद हमरा दरवाजा पर 12 बरस से कोई नहीं हो मरल। आए पोपी के सर समाज भीड़ लगा के बैसल छो बाबा। हे दुल्हीन। हाँ। आ जरूरी पड़लै सर समाज और मरर मंजन के, यह लिए यहाँ के दुआरी आयल छियै। कौन जरूरी मरर बाबा? अच्छा ई कहियो दुल्हीन, हे है दुल्हीन, यहाँ के सामी कतऽ गेलियै? मरर बाबा, सामी 12 बरस बन के नीली के गेलै, 12 बरस कल्ली बनस के गेलै मरर बाबा। से की बात छियै मरर बाबा? 12 बरस बीत गेलियै यहाँ के सामी के? नहीं मरर बाबा, 10-5 रोज कमी छे अभी। और आइए, आप हैं रिकेश कुमार, दिलीप कुमार बाबूजी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़ी श्रद्धा के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार, धन दौलत के पार होंगे। आए धन का मनसा पुराना होगा, अपनी शरणिया बाबू लाना होगा। दानी का मनसा पुराना होगा, दानी का मनसा पुराना होगा, अपनी शरणिया बुलाना होगा, अपनी शरणिया बुलाना होगा। मन जन हो, मन जाहो, दानिएला सरदिमा मन जाहो, खोली दनाया पहुँच गरिया हो। दानी का मनसा पुराना होगा, दानी का मनसा पुराना होगा, अपनी शरणिया बुलाना होगा, अपनी शरणिया बुलाना होगा। हे दुल्हीन। हाँ मरल बाबा। यहाँ के सामी के 12 बरस बीत गेल छै ना? नहीं मरल बाबा, 10-5 रोज कमी छे भी। सुनला ए समाज? की? कल के 10-5 रोज लेट छै, इहो तहने छै। मने साउस पुतोह एके बेलना के बेलल छै। एके बेलना के लारल लारल छी। पूछक पूछक और पूछक, की कहै छै? अच्छा ई कहियौ। हाँ मरल बाबा। 10 रोज 5 रोज के कोनो वैल्यू होइ छै? से ते मरल बाबा, इस संसार में साल में 10-5 रोज की कमी माने नहीं हुई है मरल बाबा। है छै? हे दुल्हीन। हाँ। तोरा स्वामी के 12 बरस बीत गेल केनली बनवा? हाँ मरल बाबा। हे दुल्हीन, तोहर स्वामी केनली बन में कि गंगा में झप दलकै कि मर गेलै कि बाघ सब बाघ सियार खा गेलै, एकर कोई ठिकाना नहि छै। तोहर स्वामी केनली बन में मर गेलै। हाँ मरल बाबा, बोलने नहीं चलियो। यहाँ के स्वामी जिंदा नहीं छे। अगर जिंदा रहते हैं तो कभी न कभी लौट के जरूर अयतै। से की बात छे मरल बाबा, कि आइ बड़ा ऊपर नीचे के बात करे छे मरल बाबा? हे दुल्हीन, पूरा पोपीपुर के मरर और मंजन और समाज यहाँ के दुआरी छियै बराती साज के। ओ कथी ले मरल बाबा? उ कथी ले? हे, सुनल की कहलकै? कथी ले? कथी ले एते समाज एलियै बराती साज के? अबरी अपने ही लाइन पर चले ले ना। अपने लाइन पर चले। कहियो कहियो। हे दुल्हीन, जाय आदमी के 12 बरस बीत जाइ छै, हाँ मरल बाबा। ओकरा नाम से जानै छियै की होइ छै? हम सब नया नवेली छियै मरल बाबा, हमरा सबके की पता ये? सात बान के कुश के कुश पुत्र बनबै छै, सात बान के। और सुनियो, जे मर्द के घर में बेटा बेटी कोई नहीं रहे छै, ओकरा स्त्री रहे छै, ओकरे हाथ से मुक्ति दान मिलै छै। समझलियै की कहलकै? ई संसार के रीति छियै मरर ई बाबा। संसार के रीति छै। हे मरर जी। हाँ। रीति नहीं छियै, सुनियो। आ यहाँ पर बीते वाला यऽ, यहाँ के स्वामी के 12 बरस बीत गेल ने? हाँ मरर बाबा। जो तोर स्वामी के 12 बरस बीत गेल हे अभाग हे। 12 बरस बीत गेला ना? हाँ। ता तोर स्वामी के पता छ? से तऽ मरर बाबा अभी तक पता नहीं छै। जब तोर स्वामी के पता नहीं छै त सीधा सीधा जान ले कि तोहर स्वामी आबे दुनिया में नहीं है। आ जब जे आदमी मर जाय छै, जानै छियै की होइ छै? की मरर बाबा? ओकरा नाम से 7 बान के उक बनाबै छै। ई तऽ दुनिया के रीत में और छियै। ओकरा मुख अग्निदान करे छै, ओकर हाथ के लाही चूड़ी फोड़ के शीत के सिंदूर धोइ के ओकरा हाथ से अग्निदान कराबै छै। आ वएह यहाँ के हैत। आय माँ, आरा रची। सुनो, आबे कर नखरा देखो। आहो बिसारा लसोगा आहो। आहो या जुहोया आदत दिलहो। हे हो पोती सा नगर में बेउमा। गे माँ माइयो, आग बीता राय सो दबा गए। यहाँ जे इतना रोदन करे छी कि यहाँ के तोरे छोड़ के जेतै। दिल पलक याद पोपी नगर में एक मारियो। आज माँ आइयो। ई रोने धोने से कुछ नहीं है। ए बेचारा लइके कर माया झू, ए पूजा लइके देवी बापा आरप्पा। ए पोखी सार बगल में माँ। की भेला हे दुल्हन? की भेला, बोलो ना हे। क्या काने छो हे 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 दुल्हन, की भेला हे? माँ जी। हाँ। You're listening to a pre I Poppy के मेरा की कहल तू हमरा कहा नहीं, तू क्या काने छो? माझी पॉपी के माँ बहन के बुला के दरवाजा लेलको आय। हाँ। कहै छै जोर जबरदस्त। की कहै छै, बोलो आ ना तू। तोरा स्वामी के 12 बरस के में बीत गेल। हाँ। आ जौना नहीं मालूम हो ये भागिन, हे पोपी के माँ बहन के बुला के लाइव के द्वार पर बिठा देलको। तू क्या काने छो हमसे नहीं? कहै छै जोर जबरदस्ती शीत के सिंदूर धोय देब, लाही चूड़ी फोड़ देब। रंगीन वस्त्र उतार के सादा वस्त्र नहीं देवे करे ले तू अस्थिर रह क्या क्या काना ना क्या बचाओगे हे हे ए मरर जी You're listening. मरर जी हाँ बेटा काम के मरर भए गेल हो ज्ञान नहीं छौ एगे से की भेलै मरर जी हाँ बोल ने तोरा ज्ञान नहीं छौ बेटा की भेलै से कहबी तब ने तोरा की कहलियै हमरा पुतहु के तू डायरेक्टे कह दिहो तऽ तोरा पुतोह के हमे की कहलियौ तू की कहलो जे ते काने छै हमर पुतहु तोहर पुतोह वही नहि कानै छै ओ नहि काने छै हाँ मरर जी गाम के कियो मरर मंडन है ने होशियार आदमी के बनाना चाहिए तोरा संग बुर्बक मरर के नहीं बनना चाहिए एक हमे बुर्बक छियै तू केना ककरो अगर कोई औरत के कह देबहो कि तोहर घर वाला मर गेला अच्छा ये कह एते समाज के पूछ हमे मरल अपने बनेलियै कि पूरा समाज बनेलकै तोरा पूरा समाज बनेलकै समाज बुर्बक छै पोपीपुर के तू केना केकरा कह देबहो हमर पुतोह बीमार भए गेलै तोहर पुतोह बीमार भए गेलो अच्छा हे गे बड़की माँ ई कह ओ हमरा पुछलक कि मरद बाबा एते दिन नहि आबलियै या किया एलियै दुआर पर मरर जी Listening to a preview. एक बात तू जाने छो हाँ बोल ने हे हो तो हरे जे घर में मरर जी बेटिया हो बहुआ हो होई ता ओ तऽ सबके घरमे होइ छै ककरा घरमे नहि होइ छै बेटी पुतोह हाय तमारर बेटिया हो पुता हुआ ए मरर हाँ। तोरो घर में बेटी पुतहु छौ बाबू हे गे बड़की माँ ओ तऽ सबके घरमे बेटी पुतोह होइ छै ककरा घरमे नहि बाबू को गार्जियन से कोई बात करे तो हमरा पुतहु के केना कह देल हो बेटा अच्छा हे गे बड़की माँ हमरा पुछबे केलकै कहिए देलियै तऽ की भए गेलै ओते काने लागलै Listening to a preview. आइ देखो हमर पुतहु के की हालत छै संसार में चुप रहा दुल्हन तू नहीं कानो हम छे नहीं चुप रह, तू नहीं कानिए Listening to a preview. आगे बान्हली है धई रज के दुलारिया पोप पूरन करिया में दुलरी बांधु दुलरी है दिला धरी Listening to a preview. के। पुतोह के देखेबी तब ने देखबै, वही नहीं एहने देखबै। सुन ले बेटा। हाँ। तू हमरा पुतोह के नहीं कुछ कह सकै छो, जे बात करना छो हमरा से करो। अच्छा ठीक है बड़की माँ, अब तू हमरा तोरा पुतोह के देख ले बेटा, हमरा से बात करो। गेनन की की गे बड़की माँ? एगे मरल बाबा के दुल्हन के देखा दही। बड़की माँ गे। हाँ। दुल्हन की देखते? एक दुल्हन के मुंह देखते नहीं देखल कहिए, देखा दही। ठीक है छे। ए मरल जी। हाँ। देख ला पुतोह के। बार पुतोह। हाँ। एक बात तू और सुन ले, तू केकर पुतोह छी हो? ए भीची के लाज राखी हो पोपीपुर नंद ग्राम में, बुझलो हो ने? आई तोरा आदेश दे छे हम दरवाजा पर जाए के एक जाही ना चा लई छै दुलारिया। गाम के गेपू कहुआ के जाइए, ओहि न जाई है के सिंघा के दाहर दरबार। दुल्हन ऐ माता जी के लाज बचई हो कि ऐ पोपीपुर नंदग्राम के लोग देखे तो कहे माता जी के पुतहु छियै। गेनन की की? एगे भाभी के संग जो अपना द्वार पर मदर बाबा अइलै या। किया ओकरा कोला के भागै छै? न सुनहे ने बेटी, तू अभी बच्चा छी, तू बात करने ने बुझै छी। जे नवरौता दुल्हन रहैया ओकरा संग में कोई ननंद रहैया। बड़की माँ गे। हाँ। ओकरा बोल ना। ओकरा कहि चल जेतौ। ना तू संग में जो। बड़की माँ गे। बोल ना तू। तोरा चश्मा खोल देबो त नहीं लगा हेतौ। हमरा की हेतै बेटी, तोरा ओहिसँ की जरूरी छौ? तू भाभी के संग जो, मरल बाबा का प्रणाम करा दिहो। मरल बाबा जे कहते तू सुनी है। ठीक है जल्दी जो। ठीक है जो। भगवान हो ठाकुर जी आते चलिए हेलो इको हेलो हेलो हेलो। इस युवा कमेटी से आग्रह है, इस युवा कमेटी से आग्रह है कि पंडाल में पन्नी बिछाने का कृपा करें। बाबा। हेलो हेलो, खुश रह। मरर बाबा। हाँ, बोल। कौन गलती हमरा से भेलै मरर बाबा?